नमस्कार। श्लेष अलंकार जी के लिखल एगो भोजपुरी कहानी सुनावे जात रहल बानी। शीर्षक ह चिरई बड़ा जुलुम तू कइलू। रोज का तरह ओहो दिन स्कूल में पहुँची के 10 बरिस के मुनिया अपन सहेली लोगन के खुशखबरी देवे के ना भुलैली। वैसे तो मुनिया के स्कूली नाम प्रेरणा ह, बाकी घर में अहित नाथ के बीच इनकरा के लोग मुनिये बोलेला। मुनिया भी रोज कौनो न कौनो खुशखबरी रहेला। जैसे आज हमरा बालकनी में एगो खूब सुंदर उजर रंग के कबूतर आयल रहे आ काली हमरा छत पर एगो लाल रंग के सुग्गा आयल रहे। बाकी आज के खुशखबरी कुछ खास रहे। मुनिया हंस हंस के अपने एगो हम उम्र लड़की के कृति के बतावत रहे। जानती हो कृति ना, हमारे बालकनी के रोशनदान पर एक चिड़िया ने अपना घोंसला बनाया है और उसमें उसके 2 प्यारे प्यारे नन्हे नन्हे बच्चे भी हैं। सचमुच यार? और नहीं तो क्या, मैं झूठ बोलती हूँ? अरे नहीं यार, फिर मुझे कब ले चलेगी अपने घर? बड़े प्यारे लगते होंगे वे नन्हे नन्हे बच्चे। एक शर्त पर ले चलूँगी, तू मेरे लिए कैडबरी वाला चॉकलेट लाएगी? ठीक है बाबा, मैं तेरे लिए कैडबरी वाला चॉकलेट लाऊंगी। पक्का? हाँ पक्का। तबे स्कूल की घंटी टन टन बाजे लगल आ लड़िकन अपना अपना कक्षा में जाके बैठी गईले। मास्टर लोग आ गईल और पढ़ाई शुरू। नियमित पढ़ाई के बाद छुट्टी भइला पर मुनिया के घरे जाए के बड़ी जल्दी रहे, काहे से कि ओकरा आँखी में उ चिरई के छोट छोट गेदा गेदी बेरी बेरी लौकत रहले। अरे चहुपते चहुपते मुनिया बस्ता फेंकी के बालकनी में आ गईल और खोता के निहारे लगली। उ तनिक देर तक कौनो आहट ना पाके मायूस हो गेली आ मम्मी से पूछे लगली, मम्मी मम्मी ये चिरई कहाँ गईल? एकर बच्चा लोग बोलत काहे नइखन? अरे बेटा, पहिले एहर अइबू, कपड़ा बदल के खाना पीना खइबू कि चिरई के पीछे पड़ल रहबू? ओकरा भूख ना लागेला? उहो अब खाए पिए के जुगाड़ करे कहीं गईल होई। ओकरा भूख लागेला आ ओकर लइकन के भूख ना लागेला? काहे ना लागेला? पहिले ई बताव हमरा कि तोहरा के खाना खियवले बिना हम खाना खाइला? ना, बिल्कुल ना। तब उहो अपन लइकन लोगन के पहिले दाना चुगा के फिर भोजन के तलाश में निकल गईल बिया। अच्छा मम्मी, ई बताव उ बच्चा लोग बोलत काहे नहीं बाड़े? अबहू उ लोग आराम से सुतल बाड़े। अबे चिरई जब आई तब बोलिहन सन। अब तू खाना खा ला। ना मम्मी, हम खाना ना खाएब जब तक ले चिरई ना आ जइहन स। हम इहे में इंतजार करब। थोड़ी देर में मम्मी कोनो काम में लगी गईली आ मुनिया ओइजे बैठल फिर खोता निहारे लगली। कुछ देर बाद सचमुच चिरई आ गेली आ ओकरा आवते बच्चा लोग चू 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 कइके खोता के बाहर झाँके लगलन। मुनिया के खुशी के ठिकाना ना रहल। मुनिया मने मन अपने आप के ओही चिरई के बच्चन के जगह देखे लगली। दिन गुजरे लागल। मुनिया के रोज के इहे दिनचर्या रहे। स्कूल से अइला के बाद जब तक उ चिड़िया लोग के बच्चा के ना देखी लिहन खाना ना खास। उ अपना मोहल्ला के आ स्कूल के तकरीबन सब सहेलिन के चिरई से मिलवा चुकल रहली। धीरे धीरे दीपावली नियरात रहे। लोगन के घर में साफ सफाई और रंग रोगन के काम जोर पकड़त रहे। मुनिया के घर में भी चर्चा होखे लागल। मुनिया के मम्मी के मन त ना रहे, बाकी पापा चाहत रहले कि ढेर दिन भइल घर के रंग रोगन भइला, असो ई काम हो जाए त ठीक रहे। लइका लोग दीवार के एकदम गंदा करके बिगाड़ देले बाड़न स। फिर का पूछे के रहे। दूसरा दिन 2 गो बाल्टी घर में ब्रश आ सीढ़ी लेके 2 गो आदमी आ गेलन लोग। 1 हफ्ता काम भइला के बाद भीतरी के पेंट के काम लगभग समाप्त हो गईल रहे। आज बहरी के दीवार और बालकनी के लमर रहे।
रोज का तरह आजो मुनिया स्कूल गेल रही, बाकिर आज उनकर मन पढ़ाई में ना लागत रहे। रही रही के उनका चिरई के याद आवत रहे। छुट्टी के घंटी लगते ही मुनिया सरपट घरे चौंपी गेली। दरवाजा खुलते बस्ता फेंकी के सीधा बालकनी में दाखिल हो गेली। एकाएक बालकनी से बहुत दर्दनाक चीख सुनाई पड़ल। चीख सुनी के मम्मी दौड़ी के आ गेली। का भइले बेटा, काहे रोवत तारू? चोट लागल ह? गिर गइलू? का भइल बतावा ना। मुनिया पैर पटक पटक के चिल्लात रहली। बस एक बेरी रोशनदार के ओर इशारा कैलेस। मम्मी, चिरई के खोता का भइल? मम्मी की आँखी में छल छल लोर रहे। उ मुनिया के गोदी में चिपका लेली और इतने कह पैली, चिरई, बड़ा जुलुम तू कैलू, घर में खोतवा लगैलू। कहानी खत्म। धन्यवाद।